हो, हमन फिर भी एक जगह अउ आगे हन, एक नवा जगह में आप मन ला मैं दिखात हूँ। जगह में हमन आहन संगवारी हो, जलप्रपात। चलो जल्दी आओ, देखना है तुम्हारा सब। कहाँ रे? चलना, चलना, जाओ तो पता चलही। काय बांध के ना सुसाइड पॉइंट। बांध। Main, main, main. मेंदरी क्या चीज है? हाँ, चल जी, बता जी, का जगह हरे तेला? ओकर तब बताबो ना। ताहू करे शुरुआत रेंगत रेंगत चला। तीर में चल ना, एदे में ले, एदे में। हेलो गाइस, हमन आहन बस्तर और ये हरे तामड़ घूमर जलप्रपात और एला अपन भाषा में सुसाइड पॉइंट भी बोले जाथे। और एकर पूरा खाई है, नजारा है, नीचे तक देख लो, बढ़िया, चारों तरफ हरा भरा। और जिसको भी किसी को दिक्कत हो, यहाँ से नीचे जा सकते हैं भाई। ये बहुत खूबसूरत लगत हे, ये भी है झरना, एकदम पूरा खाई है एकदम नीचे में, और पूरा जंगले जंगल। ये देखो संगवारी हो, पूरा एकदम वो दिखत हे, वो झरना झर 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 गिरत हे। और ये तरफ एकदम करार हे संगवारी हो, और एकदम खाई दिखत हे पूरा। ये रहा ना पूरा एकदम सब देखो, बहुत खतरनाक दिखत हे। पूरा एकदम माहौल अच्छा है करके बढ़िया लगत हे। बासुर और चित्रकूट के बीच में हावे संगवारी हो। बहुत खतरनाक जगह हावे, जो हमन ह पिक्चर मन में ज़्यादा देखथन, कोई भी पिक्चर में, हिंदी पिक्चर में, छत्तीसगढ़ी पिक्चर में, ऐसे सब सीन रथे। तेला मैं ह आप मन ला मैं ह दिखाए के बहुत कोशिश करे हूँ। अब एला हमन कैमरा में कैद करत हावन संगवारी हो। हाँ। एक यूट्यूब के माध्यम से आप सब करा दिखाए के प्रयास करत हन। पानी कहाँ जगह तक है? चलो, चलो, चलो। हेलो। वहाँ देख ठन दिखत नहीं, ये दे जूम करके दिखात हूँ, ये दे, यही है धर्मेंद्र भाई खरे। आओ। हाँ। अच्छा। संगवारी, मैं आप मन ल एकदम रिस्क उठा उठा के आप मन ल मैं ह सबे नजारा वीडियो मन ल सब मैं दिखात जात हूँ। ये देखो सब। चलो संगवारी हो, चलो हमर परिवार फैमिली हो, जल्दी चलो अब। अउ अन्य जगह हवे, वहाँ जाबो सब झन। पूरा खाई हे डाहन, पूरा पत्थरेच पत्थर हे, देखो सब। धान पान होथे जी, पता नहीं। चलो, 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 चलो। चलो, चलो सब जल्दी। कहाँ जा रहे हैं? आप कहाँ जाओ यार? हम लोग जा रहे हैं इसे कर। अब हमर मेंदरी पाठ खत्म हो गई। अब हमन जाना है यहाँ से अपन ला सात धारा। त हमर वीडियो में अउ बने रहू संगवारी, हम आप मन ला सात धारा के अउ दिखाबो, हाँ, अउ हमर यात्रा के। हमर डायरेक्टर मौजूद हो गए। हाँ। हमन आप मन ला वहाँ के सैर करवाबो, वहाँ के जानकारी। जरूर हमर वीडियो ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, बेल आइकन ला जरूर दबाहू। मस्ती के साथ में सब एकदम एंजॉय करत जब जात हन सब संगवारी हो, तभी तो देखो, ये मन सब पूरा मस्ती के मूड में है सब एकदम। अब ना ड्राइवर भी राम जी। हाँ, आशीष भाई। आगे जाबो। बंद कर गाड़ी, आराम से जाबो। एंजॉय करत जाबो। एंजॉय करत जाबो। ए दे, जाना, जाना है ना। खूब मजा ले दे संगवारी, हमें हमार भाई मन सब। जाना है, जाना है। सुसाइड पॉइंट में जाना है। जाना है ना। बाबा की जय। अब हमन ये जगह अब निकलबो संगवारी हो, ये जगह से चलो आप, खूबसूरत जगह हवे है। चालू हो गई संगवारी हो, ये दे जावत है, देखो ये दे, एक ठन नरवा ढोर गई पड़त हे। बस ले उतरे हावन और एक ठन हमन ला बाजार पड़े हे, वहाँ अभी जात हन हमन ह। तो चलो वहाँ का का बिकत तेला आप मन हमन अभी सब दिखाबो। हमन सब अभी अतना झन अभी घूमे बर निकल गए बाजार में। स्टार्टिंग में हमर करे मुरई माड़े हे। हाँ। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के बस्तर डहान एकदम यहाँ खुले में जो बिकथे, वो हमर डहान बहुत पाबंदी रथे संगवारी हो। ऐसे टाइप के ये दे देखो। का हरे धर्मेन? मारबे का काका? हाँ? हो, मारहूँ कथों का। अच्छा, मारबे? ले, चल देख, पूछ ले। सही मारबे तो। ताड़ी वाले काका के, ताड़ी वाले। ये देखो संगवारी हो, पूरा ये खुला बाजार में। पूछना का मन लगा? पूछो तब तो सत्य होही मन ला। ले न बाबा, ते पूछना का? चल, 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 चल। ऐसे पूछना, ऐसे बात करना। ऐसे बात करे मन से तब तो ते किसान वाला। वो फोटो पे। चावल वाले। दिखा दो, कितना गिरा? पीबे हो। ले। हाँ, पीबो। बोले, कौन कौन पीहू ले जी? धर्मेंद्र भाई पियत हवे अभी। हाँ। चावल के बने हे। अच्छा, अच्छा। आओ। आओ। हाँ। एकर बाद अपन ताड़ी देखे बर जाबो। हो गे, हो गे, हो गे, हो गे, धर्मेंद्र भाई, मही है, मही, ले, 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 ले। धर्मेंद्र भाई, ये ले जा। चुकत हे, ये सुहाग ड्रीम। आनंद आगे कि मही से दिखत। मस्त माल है का, फुल्ली माल है। अरे वाह। भैया खुश हो गए। हाँ, खुश है। वीडियो में ही तुम्हारा भी। और क्रिस, तोला का चाहिए जी? मोला ताड़ी चाहिए चच्चा, ताड़ी। एदी के पूरा खुल्ला बाजार संगवारी हो। ऐसे यहाँ बाजार में ये जलेबी भी हावे और हमर छत्तीसगढ़ के पूरा गुलगुला। ये देखो संगवारी, गुलगुला। गुलगुला। हाँ, पूरे बाजार देखो। मैं जलेबी लेत हे, जलेबी। ये है, हम मन ल ही ह सूट करत हे जलेबी ह, अउ कहीं ह सूट नहीं करत हे। बाजार में जलेबी के मजा लेत हन, ये जलेबी। डहान के महिला मन ह पूरा विरोध करथे दारू के नाम से, लेकिन ए डहान के महिला मन ला देखो संगवारी हो, ए मन ह पूरा आदिवासी मन पूरा, ए मन ह खुद, ए मन ह स्वयं महिला मन ह ही ये चीज ला बेचथे। ए देखो, एती के व्यवसाय हरे संगवारी हो, मेन व्यवसाय हरे। संगवारी हो, हमर गाड़ी ह दो जंगल के बीच ले एकदम निकलत हे। आइड साइड पूरा जंगल हे, देखो ये जंगल, पूरा लकड़ी वकड़ी पूरा गिरे गिरे हावे, एकदम जंगलों के बीचे बीच। ये देखो पूरा जंगल, और रोड भी एकदम सकरा हावे। आवाज सब का संगवारी हो, बीच जंगल ला होते हुए हमन आगे ना सात धारा। त ए डहान जाबो हमन ह सात धारा के, ए डहान। चलो आप मन ला अब सात धारा देखात हन। जंगल के बहुत बीचों बीच आहन संगवारी हो। अच्छा। अभी यहाँ अभी बस ओकर खड़े करे हे, यहाँ से हमन रेंगत जाबो अभी। चलो तो जाबो। चलो, चलो, रेंगत चलो, रेंगत चलो। अब खुल गए बैरिकेड। हाओ। अब जावत हन। हाओ। हमर धर्मेंद्र भैया कहाँ हे? कहाँ हे? पैसा पटात रहन भैया। जी, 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 जी। एकदम सब हमर सब, ये सब बबा मन के एकदम ये जोश हावे संगवारी हो, ते अहू मन ला एक बस्तर घूमे के, त ए मन ह पूरा भी बस्तर घूमे बर, अउ ए मन ह हर जगह ना पूरा एकदम रेंगत रेंगत ए मन ह आ जाथे। ऐसे रहना चाहिए बबा मन जैसे सब झन ला। दौड़त आथन जी। ए सियान मन ह हरे, ए जमाना हे, देखो पुराना जमाना वाले मन ह एकदम चलत हे पैदल यात्रा में। अब मउहा कमा ले, ए मन ह सब अभी कलकल की आवाज बहुत आवत हे। अउ ए हरे सात धारा, देखो संगवारी हो, लेकिन सात धारा तो मोला तो गिने नहीं आथे। ये सात धारा आप मन ह गिन सकथो। ये देखो, अउ ये पहाड़ी देखो संगवारी हो, ये पहाड़ी, पहाड़ी हे, उहाँ एकदम धुआं उड़त हे। ये देखो, देखो धुआं, धुआं, जानो मानो में ऐसे लगत हे कि आगी लगा दे हे का, वैसे लगत हे, लेकिन अहू में एकदम सब धुआं उड़त हे। अउ ये एकदम पानी देखो, ये सात धारा वाले के ये जगह हरे, जो आप मन ले जो देखात हूँ, वो जगह ह सात धारा वाले हे। बहुत ऊपर। और ये भाई पूरा वीडियो बनात हे, काबर कि एकरे ला सबसे ज्यादा वीडियो में लाना है। हाँ भैया। हाँ। आओ ना गिनोन जी, सात धारा ला। ए क्रिस, गिन ना रे। सात धारा ल गिन। ए बैठ गे संगवारी हो, वो बड़ जल्दी थक जथे वो ह। है संगवारी हो बस्तर में देखे के लायक, लेकिन आप मन ह कहात होहू नदीच नरवा ल देखाथे अइसे कहिके, लेकिन हमन ह उहीच ल देखे बर आहन, नदीच नरवा ल देखे ला आहन हमन ह। इतना पैसा खर्चा करके दू दू ठन बस में। आज मोट्ठा हाबे यार, पेड़ है। ये कोई मोटा है जी? हाँ। हमार मामा गांव में हाँ। यहाँ मोटा मोटा से। अरे। यहाँ चकर चकर के। अरे। तो ऐसे लंबा लंबा। हाँ, हाँ, हाँ। बात करता हूँ। अच्छा। अरे भाई, हमर गांव डहार नहीं दिखे, तो हमर मामा गांव मन में दिखथे। हाँ। वही वाले, अमलीडीह वाले। कितने अमलीडीह? ऐसे करता है। वही तो मामा गांव में। काका तू रहा है? हाँ, ऐसे वही जानते हो, डोकरा पागल है। हाँ, एक बात ये। यहाँ बड़े बड़े यार। संगवारी हो, भारत माता चौक, ममा भांजा के जो एती अपन ह जाबो ए डहान देखे बर, वो रास्ता हरे। संगवारी हो, बासुर के ममा भांचा मंदिर बहुत प्रसिद्ध है, त आप मन ला हम देखाबो ममा भांचा के मंदिर ला। चलो, ये हरे स्वागत कहत हे छत्तीसगढ़ पर्यटन मंडल प्रधान कार्यालय। चलो, हमन चलत हन ए डहान मंदिर। ये जागीरदार के बस। अउ हमार ए संगवारी ह लेत हे नरियर अउ फूल। हम लोग पहुंच गए हैं ममा भांचा के ममा भांचा केंद्र, मतलब मंदिर। चलो संगवारी। जा रहे हैं अंदर की ओर। चढ़ाथे नरियर अउ ए हरे संगवारी हो ममा भांचा के मंदिर, जो अभी नया निर्माण अउ होत हे ओकर मंदिर के। मैं हा एक बार अउ आ रहे हंव तो मंदिर ह टूटे के लइक हो गइस, लेकिन ओला तोड़ डरे हे। अउ ये जगह में है, अउ अभी हमर क्रिस ह एकर खड़े हावे। जान यार, ओकर पाँव पलगी करने यार क्रिस। देख, अरे वो गांव जेमे मस्त पेड़ मन देख, एकदम सुंदर सुंदर पेड़ हावे। अउ गांव से कन हट के हे संगवारी, आप मन ला दिखात हों। ये हरे ओकर मंदिर, त मंदिर में आप मन ला भीतरी ल दिखात हों। ये हरे भांचा ममा के, अउ वाले गणेश मंदिर हे, मोला बोले में कुछ डिफरेंस हो गई। ममा अउ भांचा के मंदिर। चलो आप ला हम दिखात हन। तोर हो गे ममा अउ भांचा के दर्शन? हाँ। ममा अउ भांचा के दर्शन करके कैसे लगे? ये देखो, ममा भांचा का हम देख सकते हैं। त कैसे लगिस ममा भांचा के मंदिर? मोला बहुत बढ़िया लगिस हे। हाँ। अउ हाथ पैर दर्द करत हे। हाँ। त विश्राम करे रुकबो के सोचत रहे। हाँ। अच्छा, अउ ये इतना कंपाउंड पूरा घेराए हावे। आप ला पीछे जहाँ ला भी देखात हूँ। बहुत ही अच्छा कलाकारी। बहुत अच्छा कलाकारी। ये देखो, ये कल्पना करके आप मन बतावत हे, भोरमदेव के मंदिर के कल्पना करत हूँ संगवारी हो। और ये फूल है, अउ ये मस्त छोटे से गार्डन, अउ गार्डन के वैजयंती फूल, ये आप मन देख सकत हो। तो चलो, अब मामा भांचा के मंदिर हम हा देख डरेन। अब यहाँ से हम जाथन बहिरी। चलो। मामा भांचा के अनोखा प्यार ला जताए बर मंदिर ला बनाए गे। तो चलो संगवारी हो, अब चलथन बहिरी डाहन। संगवारी हो, अब हमर बस ह निकलत हावे सीधा दंतेवाड़ा बर। तो ओकर वीडियो ला आप मन ह अउ नवा देखहू। अब हमन ह ये मामा भांचा तक ले हमन ह ये आखिरी करत हन इंचे ला। तो अब हमर ये चैनल ला लाइक करू, शेयर करू अउ लाइन में अउ लगे रहू। तो ओ वीडियो ला हमन अउ डालेंगे, तो ओला आप मन अउ देखहू। अब सीधा दंतेवाड़ा के नया वीडियो बनही संगवारी हो, दंतेश्वरी मंदिर के अउ तीरथगढ़ के आप मन ला ओ वीडियो में दिखाबो। अउ हमन ला आज इही वीडियो तक ले समाप्त करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।